तो नमस्कार प्रणाम, हम जितेंद्र सिंह रेवा सभे के टॉप बी कॉमेडी में स्वागत कर रहा बानी। आज हम अपन अबोध समाज के आवाज उठावे खातिर आइल बनी। दिल में कुछ दर्द बा, कुछ पीड़ा बा, ई रेवा सभे तक पहुंचावे के हम प्रयास कर रहा बानी कि आजकल लड़किन सबके अजीब अजीब खेला बा। आजकल के लड़किन सबके अजीब अजीब खेला बा और लड़कों से तो ज्यादा लड़किन सबके करेक्टर ढीला बा। जी भैया, हम सही कह रहा बानी। आजकल प्यार ना प्यार के व्यापार होता। आजकल प्यार ना प्यार के व्यापार होता। अरे कहीं मत, एकदम प्यार के दुकान हो गइल बा। अरे बड़ी बड़ी लीला करताड़ीसन, बड़ी बड़ी खेला होता। माने कहीं मत, माने प्यार के दुकान खुल गइल बा। माने इंस्टाग्राम पर, जी भैया, इंस्टाग्राम पर लड़की सबके पूरा भौकाल बा। अरे वही में जौन बालक लोग बा, लोग को देख के घबरा जाता। और वही में जौन कमजोर दिल वाला बा लोग, घबराइयो जाता लोग। तो यही इंस्टाग्राम पर से अपना कांटा में आटा फंसा के जब बिगत अड़ीसन तो एक बेरा में माने 20-20 जानी भाड़ा के गिरता लोग आ उन्हें से लपेटाइल चलावता लोग। हाँ, अरे तू लोग सोचत हो भाई कि माने इतना ज्ञान तहारा कैसे प्राप्ति भइल बा। अब का करी भैया, एक बेरा हम हो वही मोह जाल में फंस गए नहीं है के। अरे वो इंस्टाग्राम पर फिल्टर लगा के फोटो जब एक से एक माने देखनी हो तो मिजाज तो पगला नु गइल हा। ओ मिजाज पगलाइल तो लगले मैसेज पर मैसेज कैली हस आ तब जा कर के माने दिमाग पगला गइल। ओकरा बाद जे 15-20 हजार काट के आ जब नंबर ब्लॉक कैली हस कि ना, तब जाके हमरा परम ज्ञान के प्राप्ति भइल हा कि आही दादा कि आज एकरा से तो कल ओकरा से, कल एकरा से तो कल ओकरा से, रोज एकर प्रेम कहानी चलता। आज एकरा से तो कल ओकरा से, रोज एकर प्रेम कहानी चलता। आई नया धंधा शुरू नइखे कैले, ई धंधा एकर खानदानी चलता। तो जाके हम अपन का करी, इंस्टाग्राम पर से बोरिया बिस्तर लपेट सपेट के तुहे व्हाट्सएप पर प्रस्थान हो गई। का करो, बड़ी बड़ी लीला बा इंस्टाग्राम पर, कहीं मत, बड़ी बड़ी लीला बा। अरे भाई रो अपन के प्रोफाइल जाके चेक करी। प्रोफाइल चेक कर तो बुझाई एटीट्यूड में जो माने प्रोफाइल पर लिखले बाड़ी सन कि माने रोवा बुझाई नु कि अमेरिका के राष्ट्रपति के पोतिए है सन। हाँ, टाइटल तो जेना रखले बड़ी सन कि माने ब्यूटी क्वीन एंजल प्रिया, माने दूसरा लड़कन के सबके बर्बाद करे खतिरा खा ले बिया क्रिया। अरे अतने ना, कातना तो लोग बड़ुए पापा के परी और का कतना लोग को तो अभी 100-200 जानी के बांस करी। हाँ, यही बात पर माने तनिको माने मैसेज करब नु, तनिको मैसेज करब बस गर्दा मचावे लगत ताड़ी स। तो यही बात पर माने एगो कवि लिखले, आई कहले का कहले कि तनी मनी तकला खाती पिटवावो तारू अपना पापा से बोल के। तनी मनी तकला से पिटवाओ तारू अपना पापा जी से बोल के। आ इंस्टाग्राम पर नाचा तारू अपन सारा कपड़ा खोल के। चले हम यही बात पर आवाज उठाइम। हाँ, अरे माने सोच ले बड़ी सो कि खाली नहीं खे रहे के, माने खाली तनिको नहीं खे रहे के। आ लड़का लोग के का बा, एक को पिठियोले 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 घूमता लोग, आ तो प्यार हो जाता। प्यार जैसे होता आ तो छोड़ के भाग जाता सा।
तबले 3 साल ले गाँव में डूबा रहता लो। यही पर एगो कवि लिखले कि एगो बढ़ले बहा तबले दूसरा के आस कैले बाड़ू, एगो बढ़ले बा तबले दोसर के आस कैले बाड़ू, आ प्यार वाला सारा डिग्री तू पास कैले बाड़ू। आ सोच सोच तू क्रिया खा के बतावो कि आज तक ले तू कितना लोग के बास कैले बाड़ू। तब इंस्टाग्राम पर भाई बड़ी बड़ी खेला बा, तो अभी हम नया लोग खातिर संदेश जरूर देव। आई बच्चा लोग खातिर यानी नया नया लोग है अभी प्रेम जाल में फंसाता लोग, इनका लोग के कहब कि जब तक ले रस बा तब तक ले चूसी है सो, जब तक ले तहारा में रस बा तब तक ले चूसी है सो, आ जहिया सुखा जीब ओह दिन भर दिन में 20 फेरा रूसी है सो, आ मनावत रह जीब फिर मनी है सो ना, तो समझ कि दोसरा के संग चल जी सो। ऐसे वीडियो को तार लोग कैसन लागल कमेंट करके जरूर बताइए लोग, और लाइक करिए लोग, शेयर करिए लोग। आज चैनल पर नया हो लोग तो तनी चैनल के सब्सक्राइब कर लिया लोग, काहे कि फिर ऐसा वीडियो मजेदार तार लोग खातिर लेके आई। तब तक जय हिंद।